हे, काकर घर के कुमड़ा चोरा के लान ले हस ओ? अई, का होगे गा? हमन कुमड़ा नइ खान नोनी। अई, नाक कान ह पुलुल पुलुल करत हव। अई, मैं अतिक पान ते नइ दिखत हे गा। अतिक पान हवं ते मैं नइ दिखत हंव का करत हस? काकरो महटी म आके बइठ जाबे। हे, पिचिर पिचिर नइ थूके वो, नइ थूके। चल उठ। उठा ना गा। पूरा मार डरबे का गा? त गोड़े म बइठ जाबे मोर। हाँ, नारी जात रहते त जानते। नारी जात रहते त जानतेस करत हस। अई देखा तो बहिनी हो, एक ठन बोझा रहते त एक ठन, दू दू ठन बोझा हों या। दू ठीक बोझा हस। हाँ। त एक ठीक बोझा घर में नइ छोड़ सकस। बइठों त बइठे नइ भाय, खड़े हों त खड़े हों नइ भाय गा। ये कइसे टाप से समझाओं कथों मैं? ना मोला बइठे नइ भाय, ना मोला खड़े हों नइ भाय, त निहर के रेंगे का ननी हे जइसे। कइसे गोठियाथस गा? कइसे गोठियाथस गा कथस? एक कन बइठ के गोठिया ना गा। ए बता। का होगे? मैं तोला अब्बड़ दिन के पूछहूँ, पूछहूँ कथों वो। काला गा? तोर मइके गाँव कोन गाँव वो? अई, मोर मइके गाँव त मोखा ए गा। मोखा ए? हाँ। अउ मोखा में त हमर सगा रहिथे जी। ए बता। का होगे गा? मोखा के तो धुरू साहू ल जानथस? अई, त उही त मोर बाबूजी ए गा। उही तोर बाबूजी ए? हाँ। अउ उही त हमर फूल ददा ए। उही त हमर फूल ददा ए। अई, त ते कोन गाँव रथस गा? मैं असोगा रथों वो। असोगा रथस? हाँ। काकर बेटा हरस गा? मैं यशवनी के बेटा वो। अई, त उही त मोर फूल बाबू ए गा। उही त फूल बाबू वो। ये दे हा, लइका खेले असन लागिस हे गा। चपक, चपक नोनी, चपक वो, चपक। चल मोर पाँव पर। अई, मैं तोर ले बड़े ते परबे गा। ले देखे, पाँव परे के ढंग में मैं तोर ले बड़े हों गा कथे। कइसे करके पाँव पर डरों या? अई, ये दिथे गा। अइसे नइ करस। ये दे। पाँव परत हों वो दीदी। खुशी रह भाई, सकील गा। त तोर गोड़ हाथ ला का मैं भूंज डरे हंव या? भाई। हाँ। तुंहर घर गे रेहेंव नी? हाँ, हाँ। त जिमी कांदा म ताय गा। गोड़ ला उही म खुसेर दे रहेस का या? भाई। हाँ। ओ खपरी मड़ई गे रेहेंव त का मंगाय रेहेंव गा? का मंगाय रेहेव? अई, 20 रुपया गुपचुप लानबे कहिके नइ गे रेहेंव गा? गुपचुप ह सिरा गे रिहिस या? हाँ। ओकर पानी भर बचे रिहिस। अई, गुपचुप ह सिरा गे रिहिस कथस, त 20 रुपया कुकरी नइ मिलिस गा? कुकरी ह सिरा गे रिहिस हे। हाँ। ओकर पोटी भर बचे रिहिस वो। हाँ, कभू दिन में भांचा लरहा होगे दीदी कहिके मत कबे। एदे कर तरिया ते मोका लाल ला ढील देबो। भाई। हाँ। एक कन खड़े होतेंव। एक कन खड़ा होबे? हाँ। ले, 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 खड़ा हो। सुनत हस? का होगे गा? ओ साहब ह ना, हाँ। मोला 1 लाख पइसा दे हे तोर मर्डर करे बर। मैं का करके, मैं का कर डारेंव भाई, मैं का करके, मैं का कर डारेंव ना। ये दे, कोई माई लोगन तो ज्यादा रोथे ना, वो तीन मुटका अउ देख, एक का घाम चुप। सुनत हस? भाई। अब ते मोर बहिनी के नत्ता अस वो। हाँ भाई। मैं तोर मर्डर नइ करंव नोनी। हाँ। ए गुंडरदेही के हॉस्पिटल हे ना, हाँ भाई। उंहचे तोला भर्ती कर देथंव वो। हाँ। 102 गाड़ी बुला लेथंव। भाई। हाँ, हाँ। एक कन कुर्सी में बैठूं। एक कन कुर्सी में बैठबे? हाँ। ले, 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 बैठ, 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 बैठ। अब सुन, आगे से ऊँ, ना पाछे से पूँ। गले चुप रहबे। ए भाई। ओए। जल्दी बलाबे गा। हाँ, मैं जल्दी बुलात हूँ, ले चल, ठीक हे। कोनो मुँहबारी नइ देगा। 9009641244। लाली बंगला में ओ मोर जोड़ीदार, लाली बंगला में ओ मोर जोड़ीदार। इस गाने को रिंगटोन बनाने के लिए कृपया 1 दबाएं। कभू फोन फोन लगाबे ईमान से। अच्छा अच्छा, कोई टाइम ही नहीं, फकत और क्षेत्र से बाहर नहीं, बिजी। एक घाव लगान दे ला, हाँ। 88 99 15 56 72। जिस व्यक्ति को आपने कॉल किए हो, वो कोई दूसरा टूरी के साथ व्यस्त है। हम आँख फेंक देंव का कथों मैं, वह दूसरा टूरी सामने व्यस्त है कथे। एक घाव लगान दे मोला एकदम से, हाँ। 15 26 70 71 72। हेलो। हाँ, हेलो, हेलो। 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 अरे, कहाँ से बोल रहे हो? मोबाइल से बोलत हूँ। अरे, तेरा दिमाग खराब है उल्लू। अरे, कोई गाँव वाँव का नाम है क्या? ओ, का है? खपरी, खपरी। ये कहाँ होता है खपरी? ए हा चारभाठा, चारभाठा। अच्छा, बोलो, क्या काम है? ओ, हमार बहनी के डिलीवरी वाला बात है ना। अरे जी। मैं डॉक्टर थोड़ी ना होता जी। अरे, 102 गाड़ी चलाते हो क्या जी? हाँ, ड्राइवर हूँ ना। तब फिर गाड़ी धर के आना रे भैया। कहाँ पर आना है? ओ, ये के ना, खपरी के बीच बस्ती में आबे। अच्छा। अउ ओकर कला मंच है। अच्छा। अउ पक्की घर है ना। हाँ। बीच करा। चलो ठीक है। आ ले जल्दी आ। उठी गे कमरिया में पीरा। ऐ सियान, हाँ। ऐ सुनत हस ओ? हाँ। ऐ देख तो घर ला हमर के चकाचक बन गे वो। हाँ। ऐ देख ले चल ना पूजा पाठ ला करवा देते। हाँ। चल जा ना, इहाँ गाँव में कोई महाराज होही तेला बला लेबे। हाँ, हाँ। ऐ कोई ठाकुर होही तेला बला लेबे। हाँ। अउ जतिक संग संगवारी बैठे तेला नेवता देबे। हाँ। अउ सब झन नेवता देबे, देबे सियान। हाँ। अउ मोर मितान ला झन भुलाबे। मितान ला भुलाहूँ। ऐ ले जा ना जल्दी वो। जा, जा, जा वो। महाराज। हाँ, ले जा वो। पाँव परत महाराज। ठाकुर जयराम गा। दोना पतरी धर के आहू, पोथी पुराण लाए। हमर घर पूजा हे गा। तुमन लगा दो भैया, तुमन लगा दो दाई हो। पैसा धर के मत आहू ना, डोकरा लालचाहा हे। बिकट बेकार आदमी हो मोर। अब्बड़ जलन मारथे मोर बर वो। है नी? ये तुमन ला कहा तो भाई, चल जाओ घाटा। अरे यार, ये मितान। कते का, वाह, तू ही जा, सो जा। अरे मितानी ला भेजबे, अब तहूँ आबे। घर पूजा हे का तो का? आबे, आबे। ठीक है, आबे। आई कहि डरे, हाँ। आई महाराज ला कहि डरे, कहि डरे। ठाकुर ला कहि डरे, संग संगवारी ला कहि डरे, अउ मोर मितान ला वो। अरे, तेहा तो का कथे मितान, हाँ? कैसे? आधा पाव हे नी कथे। आयु तो कैसे बने बने नेवता दे का, हाँ? नेवता दे। तो कैसे मुच मुच कर। अछरा बाबा। टिंग टिंग करके। कैसे? कैसे करथस? आई तोर बर मया करेला चली बाई हो, तोर मोर मया। नहीं छूटे मया के। सब बने बने आवाज बेटा। आई बने बने चाय वाल देते। कसे निच्चर देथा। अइसे या? हाँ। सब झन नेवता दे डरे हो। अई त बेटा करा फोन नइ लगा हस। अरे, भुला गे रहेंव। अई त जल्दी फोन लगा ना। ये सुन ले वो। कइसे हो गे? ये अइसन मोबाइल तो मोर नइ आय। हाँ? एला खोल। हाँ? अब अइसे करथे का? अई त तोला नइ आय? हाँ। अई ले बता सियान जल्दी वो। आजकल लइका मन के बड़ नमूना वो। ले बता वो। खुल गे वो। अई खुल गे वो। 1572। अई 1572। 0। अई 0। सुन। त ये का आय? अई बता ना। एक कनी सुन के हवा। अई सुने ल केहे हस? हाँ। अई ले बता वो। 45। 45। 67। 67। 13। 13। 22। 22। हो गया। अई रिंग जात हे। अई, अई, हेलो। अई, अई, बेटा, कहाँ पहुँचे हस गा? अई, अई, अभी पहला का पहुँचे हस। अई, जल्दी आ बेटा, जल्दी गा। अई, घर में पूजा रखेन बेटा। अई, त के देखा खड़े हस गा? अई, अई, होटल में बेटा। ये ताई, बड़ जलेबी खाए के मन होथे बेटा। अई, त काला केहेस रे? अई, तोर दादा बड़ हांद घुरघुरा बकला। तो कइसे होगे तो? मोर दांत में नइ चबाही गा। हवा घुरघुरा बता। अई त का होइस या, चल घर में बनाहूँ। ला, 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 ला। बाबूजी, ए बाबूजी। आधा तो उतरई चढ़ई के मारे हालत खराब हो गे। आवाज सुनथों समधी महाराज। ए संतानु समधी, हमर बेटी बरोबर लागत हे। जाके देखना चाहिए। वाह, ते कतिक बेर आगे बेटी? बाप रे बाप। खुशी रह, खुशी रह। ये कोन हरे वो? तोर नाती ताय गा, जा बेटा, नाना पाही ना। समधी, मैं नाना बन गेंव यार। ए वो मीरा, मैं नाना बन गेंव, देखे। बने बिया, हाँसत ले, वाह, हाँसे घलो। हेमंत, कदे कर हस रे, वाह। ले, धर बेटी, सब बढ़िया, बढ़िया। अउ घर सब बढ़िया, बढ़िया बेटी? सब बढ़िया, बढ़िया बाबूजी। हाँ, हाँ, चल सुना। ससुराल पहुँचा देतेस गा। कहाँ? ससुराल बाबूजी। ये लइका कइसे गोठियाथे, मोर घर में अभी जा हस, कहीं झगड़ा वगैरह हो गे वो? झगड़ा नइ होन बाबूजी। हाँ। काली घर पूजा हे गा। अच्छा। अभी दादू के सट्ठी रखे बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, हाँ, तो माने जाना जरूरी हे। हाँ बाबूजी। तो एक काम करथन, चल चलबो, हे नी? हाँ बाबूजी। वाह रे मोरे पाड़ी की मैना, तेरी कसे हबे रे, तेरी कसे हबे तोरे रे। ओहो, भारी मकान बना हो बेटी। हाँ बाबूजी। त कइसे मकान बनाए बर बना हो? हाँ। ये राड मन त अलग-अलग दिखत हे वो सब। बाबूजी। हाँ। धनेली वाला भैया ला दे रिहिस गा। अरे वो खवाए मत दे करो वोला। तभे अरे का बाबूजी, 50,000 ला खा लिस। खा लिस। सुन न बेटी। का होगे बाबूजी? आज 5 साल में तुंहर गाँव खपरी में आत हों। बाबूजी, हाँ, हाँ। आधा त हमर घर के देखे नइ आस। नइ आवे हे। त मोला ये बता, हाँ। तोर ससुर कइसन हे? हाँ बाबूजी। तोर सास कइसन हे? बताबे तब जानहूँ भाई मैं। बाबूजी। हाँ। हमर ससुर हे नी गा, हाँ, हाँ। नानचुन हे गा, 4 इंच के गा। नानची, हाँ, हाँ। चार पकती के बाबूजी। रहा, रहा, देखत दाई हो, सुनत रहू ना, एकर ससुर ह चार पकती वाला हे। हाँ बाबूजी। अउ तोर सास हे वो? हमर सास ह? हाँ। हमर सास तो आठ पकती के बाबूजी। अउ कहाँ डिफरेंस हे यार, अइसन में तो? बाबूजी, हैं? हमर घर में नहीं, हाँ, हाँ। हमर सास के चलथे गा। चलत होही, खतरा थे वो। हाँ। हाँ, हाँ, हाँ। बाबूजी, हाँ, हाँ। अभी नोनी बइठे नहीं। ये श्वेता हा? हाँ। हाँ, हाँ, हाँ। ते नहीं बाबूजी, हाँ। हमर सास तो डम्फर कथे गा। तोर सास ला गाँव के मन डम्फर कथे। हाँ। त आवत घर के रेती ल भी डोहारे होही तइसे लागथे। अब कइसे करबे बाबूजी? बाबूजी। हाँ, हाँ। अब अभी नहीं बाबूजी। हाँ, हाँ। हमर सास ला वो एक झन मौसी बता दिस, वहाँ बइठे थे, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अभी तो सुगाथे कथे गा। अरे, उही पाय काली गुजरा में भूत धरा दे रही दू झन ला। हाँ, यही हर का बाबूजी। एकरे नाम पेपर में छपे हे। हाँ, बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। हमर ससुर ला बने पटकबे। बने पटकहूँ, बने पटकहूँ। बाबूजी। हाँ, हाँ। नानचुन लइका ल धर के लेगत हों, अब्बड़ डर लागत गा। काजर वाजर लगे, ठीक ही नहीं लगे। कहीं नहीं होना बाबूजी। यही कर रहा मैं चिल्लात हों। हाँ बाबूजी। मोरे नैना मारे, मोरे नैना मारे। समधी महाराज। कइसे हमर मिर्चा भाजी वाला ठुठुआ ठुठुआ कर दे गा? ए समधी महाराज। ए अमरीका। अई, का हो गे ओ? अरे कोन आथे भीतर? ए समधी महाराज। सगा मन आ होइस, कोन हे जी? अरे सगा हरन जी। अरे यार, अतका बेर के चिल्लात तो जुनवानी चलत रहे, तइसे ना। अरे, का? जुनवानी चलत रहे। सुन ना। हाँ। अरे भाई, अतका बेर के चिल्लात हो, कम से कम आरत करना चाहिए यार। अरे। धर तो बेटी, बने पटकन दे। हाँ भाई, भाई समधी सजन बहुत दिन बाद रे भाई। कहीं चिड़िया बतात हो ना, पूरा टॉप में थे बतात हो मैं। अरे दादा। बाँच गे सभी। काला बाँच गे ते बाँच गे, कदर हले बुढ़ा तन लेते। यहाँ तो पूरा से बुढ़ा। अरे मैं छाती डाली से उधाही का। दूसरों को यहाँ डाल। ये ढाना। हाँ। अउ सब बढ़िया, बढ़िया। हाँ भैया। बढ़िया, बढ़िया। बढ़िया, बढ़िया। एकदम बढ़िया, बढ़िया है नी? एकदम तो। बढ़िया, बढ़िया। कैसे? बढ़िया, बढ़िया। यहाँ रहन बढ़िया, बढ़िया। यहाँ रहन बढ़िया, बढ़िया। अरे भाई, जोहारे है। ये रहना। कैसे? मोर के मतलब उसन नो है समधी। तब बने बता। अउ घर डाहन सब बढ़िया, बढ़िया नहीं है? खतन जी। हाँ, सब बढ़िया, बढ़िया। ते दंदरा देबे 10 दिन के। सुन ना गा। हाँ। घर में एक झन हवय जी? नहीं, हवे। ले बोला, बोला, हाँ। बोला, बोला। ए, अमरीका। का हो गयो? अरे, सूरज के ससुर आए पानी देने वो। अरे, काकर ससुर आए? सूरज के वो। अरे, तो गजब दिन में ऐसी आ। हाँ। तो पहले देखा तो कति हाँ। पानी। यहू खतरा है समधी न गऊ की झपा जी का कसम में। तो वही निकते तो समधी सजन आहे कहीं के। अरे, चाहिए तो हूँ भाई। बता तो हाँ। आई पाँव परत हों समधी महाराज। साहेब बंदगी, साहेब, पाँव पर बेटी, पाँव पर। पाँव परत हों माँ। अरे केकरो? खुशी रह बेटी, खुशी चार पक्ति वाला, केकरो पर ले। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह। आई, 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 आई। एक कनी मैं तरिया ढाल ला ले। आई, आई, कहाँ जात हस? कहाँ जात हस? भाई, कहाँ जात रहे हो? हाँ? मोला अच्छा नहीं लागत हे। आई, आई, आई। ये जान सीटी मारथे कोन त रहा ले, रहा ले सियान। हाँ। आई 3 बजे का हो सियान? हाँ। त कैसे रही रही मैं सेमी अउ आलू खाते छो? हाँ। त रोगहा कैसे पेट ह मोर कुट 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 करत हे हो? त तरिया डहला मैं निपरथों। हाँ। घर डहला तुमन निपरते। देखे दाई दादा, हाँ। हो गे ना एकर काम। आई ये देखा खड़े हो अपन सियान। निपटू का ले जा। आई ये तो ये देखा खड़े हो ना। हाँ। आई जल्दी खड़े हो। ये दे। आई मैं तोला पूछथों सियान। आई हमर घर बहू का कहे रिहिस हे। हाँ। आई 4 दिन बर मैं मइके जात हों किही। किही। आई बने करी। हाँ। अउ साल ह बीत गे अपन मइके में रही। हाँ। आई बने करी। हाँ, हाँ। अउ साल भर बीते के बाद में मोर घर में आई। हाँ। आई बने करी। ते का रोना पारे का खटिया में का काम उकल कर का पूछ। मैं का तो एला शरम नहीं ना तो का शरम नहीं भाई। कैसे? तोला कहीं लागत नहीं लागे? आय। ये सही सही पूछवा, एक तो समधी सजन मा तो वहू नहीं मानू बे। ये गाल खसल गया मैं, हाँ। देव दिन जा पूछबत नहीं पूछा, चल दी जा। ए! ए! काय? इधर आ। वाह, भारी पावर है बउना कर गऊ। ले काय बता। कैसे? हाँ। आज तो लुसरी तोर बेटी ल अमराए बर ए, समधी महाराज। हाँ। जबान संभाल के बात कर, समझे? क्या कर लोगे? हम का करबो तोर रे भैया? क्या? मोर बेटी मोर घर में आ जाइस। हाँ। तोला यकीन नहीं है ना? ये पूरा हमर भाई बहिनी मन ला पूछ ले। हाँ। आते साठ कथे, "चल बाबूजी, मोर ससुराल छोड़ दे," किहिस। हाँ, हाँ। मैं कहेंव, "कोई झगड़ा वगैरह हो गए वो?" हाँ। "नहीं बाबूजी, नवा मकान बना हन, तेकर पूजा है," किहिस। सही बात है। पूजा तो रखे हो। अरे भाई, तो अमरा रहा हो, का गलत करे हैं यार? नहीं, नहीं, नहीं। हाँ। ते जैसे ला। अच्छा। उसने तोर बेटी तोर घर में ले। हाँ, हाँ। जे दिन मोर सूरज आही ना, हाँ। ते दिन तोर फोन करके बुलाऊं। ऐसे? हाँ। ए समधी, हाँ। अगर ते पानी वाला हस ना, हाँ। मैं गरम पानी वाला हूँ। अरे मैं ठीक हूँ, सब वाला। वाला, ये कोपिया डीह वाला है। हाँ। आमा पूरा चुप है। बेइज्जती करा था हमारे गाँव कोपिया डीह पीक पर रहनी देखे हो। हाँ। ए! हाँ। ते बेटा वाला तो महूँ बेटी वाला हूँ, समझे? अरे! तोला रखे लगी यार। नहीं रखो बाबू। रखे लगी नहीं यार। नहीं रखो। रखे लगी यार। देख, पहले देखे उसे समधी सजन लवा। काकर घर के समधी ऐसे बनथे। काकर घर के समधी सजन ऐसे लड़ा। छुआ जही। छुआ जही। ऐसे बड़ा थोड़ी बा। खतरा है गऊ। और छुआ। छुआ जाही ता। का छुआही? अरे हमर साहू समाज में कदे कर आवाज। समधी कोचका जही त मोला डांड बोड़ी देवा दिही गा। इही पाय गांव के मन ल बारह चक्का कथे। हाँ, मलत कहाथे पूरा खपरी बस्ती के पूरा रचे भी कहा रहे हो। माँ कसम। एक तो समधी सरे तो ओकर हिसाब से गोठियाए करो। नहीं भाई, कनिहा ढीला होगे भाई, माँ कसम। अभी कहाँ ढीला हो, अउ ढीला करहूँ। ये देख, पैंट ह ढीला होगे, आवाज, बेल्ट ला। तेरा डोरी लाबे गा। ए समधी महाराज, अरे माँ कसम, तोला का बताओं, हाँ। मोर बाई कोई इसने होतिस नहीं, खड़े खड़े ही कर नचवाते बता। अभागा कोनो माईलोगन पाए जी। हाँ। करम ठंडा। हाँ। तो असल करम ठंडा हमर माईलोगन लगे। त मैं तोला कथों, तोला शरम नहीं हट नहीं हे, हाँ। त वहू नहीं होही वा। समधी सजन मोला मारही। मारही नहीं केहेंव वो, ले जमा ले केहेंव। पूरा निकल गे मुंह ला तब। ए समधी। ओए। अरे ते ह तेल ढरकू। ओए। ए। ज्यादा बात मत कर। का कर लेबे? फटेक दूहूं तरिया डहान ले। अरे दादा रे। ताजी। ते अगर इसने बोलथस ना, हाँ। अरे महूं तोर मेछा ल अगर नीचे नहीं कर दूं, हाँ। तो मोरो नाम ध्रुव नहीं, समझे? अरे बाप रे। अरे दादा रे, इतना मैं ते सुन मोर बात ला। हाँ। तोर बर पंचायत सकलत हंव मैं। हाँ। 12 गांव सकेलहूं पंचायत। चला। 12 गांव ला। अरे 14 गांव सकेल ले। 16 गांव सकेलहूं। अरे 20 गांव सकेल ले। अरे मेरा क्या करेगा? अरे बाप रे। ताजी। पंचायत सकेलहूं। हाँ। पंचायत में नहीं मानबे। हाँ। बालोद नजदीक हे थाना। हाँ। बालोद के थाना में रिपोर्ट करहूं। हाँ। बालोद के निकलती में सेंटर जेल हे। हाँ। दोनों को ओइलाहूं उहिंचे हे। ते इसे जांता ल घुमाबे, अब वो तोर बारह चक्का नहीं कोदो ल डारही। ये सही। रंग रंग के, रंग रंग के गोठियात हो। भाई, मोरो बेटा पुलिस में हे। अब पुलिस ला बलाबो कही कथो। हाँ। जब पुलिस वाला पूरा बात चल। अरे दादा रे, देखत रहू, ये डोकरा घलो अइसे करथे, अउ यहू अइसे करथे। मने मन दोनों कोई कबड्डी खेली। चलो, रेडी। रेडी। कोन ला सीटी मारत? अरे रेफरी बने हो, रेफरी का जी। रेफरी बने। इसने मोर सहन नहीं हो जी। मोर भाई रन खड़े। अरे तुमन दोनों कोई अइसे अइसे करा तब मैं कथों। करबो, करबो, कबड्डी खेलही, चलो अइसे के। रही रही कोन ला बजाथे हवा? ए समधी, हाँ। मैं पंचायत सकलत हूँ। ई करा, भागबे भर मत। कार भागो जी। ए पटेल भैया, सरपंच भैया, ए सरपंच बहिनी, पंच बहिनी, एक कना हो तू। नमस्ते, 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 नमस्ते। जय श्री राम गा पटेल भैया, जय श्री राम गा सरपंच भैया। बात अइसने सियान ददा हो। हाँ, हाँ। आज मोला खपरी में रहत रहत 40 साल बीत गे। हाँ, हाँ। अउ मैं हमेशा सामाजिक में जुड़ के सामाजिक काम करत रहे हूँ। हाँ, हाँ। पर मोर घर में आज अतका बड़े समस्या आए हे हाँ। कि आज मोला पंचायत अउ गांव के जरूरत पड़िस हे। अइसे? बात अइसने सियान ददा हो। हाँ, हाँ। मोर बेटी ला लमसेना कर देंव खपरी में, तुमन जानत हो। पूरा बस्ती जानत हे। है नहीं भाई? हाँ, हाँ। यहू जानत हे। हाँ। आधा वाला हा। हाँ, हाँ। अउ आज मोर बेटी ल मैं छोड़े बर आंव। हाँ, हाँ। भेंट पल्लगी बढ़िया होइस। हाँ। ये का कथे तेला ढरकू हा। लमसेना हा। डौकी के मेढ़वा हा। हाँ, हाँ। जइसे तोर बेटी लाहस, हाँ। वइसे वापस ले जा कथे। तोला का? अरे मोला, हाँ। ये त ये। हाँ, हाँ। ओकर बगल में 14 चक्का हुई दे। ये खपरी के मन ओला टट्टा गाड़ी घलो कथे गा। टट्टा गाड़ी, अरे गली गली कूदा हे, यहाँ देकर सुते रहे भैया, तोला काला बताओं। त मैं सामाजिक आदमी ददा हों, मोला न्याय चाहिए कि मैं तुम्हर ला सकले भाई, तुम्हर से विनती हे। ये समाज के शरण में आथे ना, हाँ, हाँ। ओला पक्का न्याय मिलथे। हाँ, हाँ, हाँ। आप चिंता मत करो, हाँ। आप ला न्याय मिलही। ले, ठीक, ठीक, हाँ। ले, सरपंच महोदय, चर्चा करो। लमसेना, ए लमसेना। हाँ, कोन हे? कोन हे? नमस्ते, अरे, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बने करत हस लमसेना? हाँ। घर में चादर से, से कर भीतरी में ते काय करत हस? कुर्सी तापत बैठे रहों नहीं का? हाँ, तो ठंडा लगत होही। का? तोर बहू ला काबर नहीं अपनात हो? कैसे अपनाहूँ? काबर नहीं अपनाबे? 2 दिन बर मइके जाहूँ कि सरपंच। हाँ। आए? हाँ। आज साल भर के बाद ओकर ददा हमर आला हे। हाँ। अउ वो बच्चा धर के आए हे। हाँ। अउ हमर सूरत तो नौकरी में गे हे। हाँ। त मैं कैसे ढंग के रखूँ? तोर बहू पूछे हस? उही ल नहीं पूछे भाई। ते नहीं पूछे, ते नहीं पूछे। हाँ। तो ढंग फंडी में पूछे ये के भाई। अउ रंग रंग के, रंग रंग के गोठियात हो। अउ मिही वोट दे त सरपंची जीते हो। अब मोरे घर आके सरपंची देखात हो। अई जाओ ना गांव भर जाओ, गांव भर जाओ। अब सरपंची देखा ना भाई। नहीं आके तो आ नहीं आ। अई तो नखरा लुतिन देखा, मोर का मत देखा। देखत हस बहिनी, अतना पल्लाई पापा नी फूटे, बेकार मुंह चलत हे। आई, सुनत हस बहिनी? का हो गया? काबर नी करा जी या, काबर नी करा जी? पहिली छाय बर खपरा नी रिहिस न बजाय बर दफड़ा। दफड़ा। जब ले एकर बेटा पुलिस में लागे हे, डोकरी डोकरा के रुतबा बाढ़ गे हे यार। आई, आई, आई। अरे रेगड़ी के चलिस। रात दिन नवल गोला मुरई ल बेचत हे पटेलिन, त मोर घर का कांदा ल बेचे ला हा। आई, ओ तोर धंधा हे बहिनी। आई, आई, त धंधा ल उती चला, मोर घर मत चला। जानत हन वो तो सब चला, काला जानत हन। जानत हन। जानत हन। आई, काला जानत आई, हन। जानत हन। आई, बता ना त वो। मैं बतात हूँ भैया। आई, बता ना वो। सबसे पहली बिहाव करके कहाँ गे रिहिसे? गरीब अदर। वहू निकल गे अखन मंदा। कुट कुट ले छरिस तय डोकरा बना। हाँ। वइसन नो हे महोदया। सुनत रहो दाई ददा हो। एला ना पूरा पूरा मनीष भैया, 22 झन हो गे, 22 झन। समधी सजना तो ओकर हिसाब से गोठियाय करो। 22 में ना 23वाँ मेला बना हे बउना। आई नो हे वा। कैसे? नो हे राजा, नो हे जोड़ी, नो हे वा। अरे तोला का मालूम? तेल ढरकू, हाय। 23 ते, अउ काली गुजरा म बनई 24 ते, काली अभी कुही खुर्द जाबो, इहाँ 25 झन हो गे। कैसे? वो रंग रंग के गोठा नो हे जोड़ी। नो हे ना। एकलौता तिही छबस राजा। हाँ। नहीं फेर ए समधी। हाँ जी। मैं ना 1 बजे के बाद औरत जात से बात नहीं करूँ मैं। 1 बजे बाद? औरत जात से बात नहीं करूँ मैं। क्या आदमी हो यार। ऐसे? हम 11 बजे के बाद हाँ। माई लोगन से बात नहीं करना। अच्छा। स्त्री से बात नहीं करना। हैं? हमर मर्द से बात नहीं करन। ते ह कैसे गोठियाता ते? ए रामचरा, जय राम। हाँ, जय राम। का तरीका हे जी? का करबो जी? घर में चलत हे। घर में चलत हे, एकर मतलब कुछ भी बोल देबे ते ह। नहीं बोलन दादा। ये गांव में हमन ला चार झन मन हमन ला सियान बना दे हे। हाँ, हाँ। का अइसे हमन गलती कर डरे हन कथों गा? का गलती करूँ गा सियान बना अरे, आदरणीय हमर सरपंच महोदय का बोला, तोर यहाँ बाई हे जी। हाँ। जानो मानो कहीं वोट दे हे हकीकत में। हाँ। तइसे जानो मानो अइसे बोलत हे कि मैं वोट दे हँव त जीते हे कहा। वोट दे। हम तो दे रहे 17 कहाँ वोट दे? कहाँ वोट दे? अरे, वोट के दिन तो नाचा म गे रिहिसे। नाचा म गे था 3 बजे। हम पूरा महाराष्ट्र। मैं दे हँव भैया। त हम घर में सूत गेन, तेल का कर? वोट ल देते ते सत्ता पलटतिस नहीं, का बात करथस? हम जीता हन त जीते हे जी। है नहीं? हाँ। सुनत हस ते ह? हाँ। एक तो ते चार समाज में बइठस नहीं, अउ चार समाज में बइठस नहीं ना, त समाज के रीति अउ नीति ल जानस घलो नहीं। हाँ, हाँ। है ना? हाँ। अउ सुन, बतात हँव तोला, चार समाज में आतेस अउ जातेस ना, हाँ। जइसे कि गांव साहू समाज हे, हाँ, हाँ। या अउ दूसरा समाज हे, हाँ। कोई भी समाज में ना फीस रथे, हाँ। मने का? हाँ, हाँ। कर्मा जयंती मनाना हे त फीस पटाना हे। हाँ, हाँ। ओइसन ढंग से सब समाज में हाँ। नियम रथे। हाँ। हमर साहू समाज में रिहिस हे कर्मा जयंती बर फीस। हाँ, हाँ। तोर फीस कहाँ हे जी? अभी तक तो मीटिंग में नहीं आज तक होगे, ये मीटिंग में नहीं आए। साहू समाज की मीटिंग में अभी तक आओ। त मैं तोला कथों, कैसे? रात दिन में 10,000, 20,000 पैसा धड़ा धड़ा भेजथों। हाँ। तेला कहाँ करथस तो? ये दे दो, ये दे हरे, मोही तो ये दे हा। नंगारा बजइया का कथे? हाँ। चल न भैया, 80 कोसा जाबो कहि दिस। हाँ, हाँ। मड़ई कराथन कहिके। हाँ। आज उही मीटिंग में नहीं गया। एक एक पाव ले नवा के ढन गए। त एकर खटिया रेंगाव ते हा। हाँ, रात दिन पीथर घुरघुरहा नहीं तो। चौकी लोग ठिकाना नहीं हे। कति पीबे ते? ये मोर पैसा वापस करत हे। हाँ, रवि जिंदा हे, मोला का चिंता हे? 10 रुपया दिस हे मोहित राम। सुने लमसेना। ए लमसेना। काए? एक तो समाज में आस नहीं ते हा। हाँ। अउ समाज में आस नहीं ना। हाँ। एकर नाम लेके समाज के रीति अउ नीति ल जानस नहीं ते हा। सही बात अउ जानतेस ना, हाँ। त तोर घर चार झन सियान के आए के जरूरत नहीं पड़तिस। सही बात दादा। सुनत हस? हाँ। आज के बाद समाज में आबे ना, हाँ। आहूं कबे त तोर घर के नहीं आए करहूं मैं। आहूं दादा। आबे ना? हाँ। सुन बतात हूँ हाँ। मैं। सुने बेटा। अच्छा, अच्छा। ते हा 4 दिन बर तोर सास अउ ससुर ला, हाँ। मइके जात कोई कहि गे हस। अच्छा, अच्छा। आज साल भर बाद आत हस बेटा। अच्छा, अच्छा। ये बात ह चार समाज में आ गे हे। हाँ। ये चार समाज ला तोर सास ससुर ला बता बेटा, साल भर ले कहाँ रहे? चाचा। हाँ। मैं ह मोर ससुरार से ना चाचा, हाँ, हाँ। 2-4 दिन बर मइके जाहूं कहिके निकले हंव चाचा। हाँ, हाँ। ते हा ए दादू के पापा के ड्यूटी बालोद थाना में चाचा। हाँ, हाँ। त बालोद थाना में साल भर ले दादू के पापा के साथ में रहे हंव चाचा। रहेस ना? ए दादू ह एकर नाती ए चाचा। ए लमसेना के नाती हरे। हाँ चाचा। सुनत हस गा? अब सुनत तो हँव दादा, अब वो रहन जा, खसर मसर होगे तेला मैं का जानों। सुनेस वो डम्फर, तोर बहू किहिस तेला। नी पतियाँव, नी पतियाँव। काला पतियाबे वो? काला करके मोर बेटा के नाम लेथस। जबरदस्ती के जीत ही। हाँ, जीत ही। त तोला पहले सुन ले। का होगे? ते आवाज नीचे। रात दिन गुपचुप ला बेचत रहे, मड़ई में बेचस का? अरे, हम तो धंधा करेन का? अरे, तो धंधा नहीं चलत हे। तोरे असन लड़ाती नहीं हन। आवाज नीचे रखते हैं। ए रामसेना। हाँ जी। तोला समाज में रहना हे कि नहीं रहना हे? रहना हे भैया। समाज में चर्चा चलत हे, बात ठीक हे ना? हाँ। अउ नहीं कबे तहू ल बता देथों। नहीं भैया। हमर साहू समाज में इतना दम हे, हाँ, हाँ। कि हमर समाज के बात ला उल्लंघन करबे, हाँ। त काली तोर बेटा निलंबित करवा सकथे समाज ह। मत कर दादा, मैं बात मानहूँ तुँहर। है ना महोदय? काली तोर बेटा निलंबित करवा सकथन समाज ह। मैं समाज में रहूँ भाई। समाज में रहिबे ना? हाँ। सुन बेटा। हाँ चाचा। ये बात ला कोन कोन जानथे? चाचा। हाँ। ये दादू दाना चाचा, अउ मैं हँव दादू के पापा, हाँ। अउ हवलदार चाचा। माने चार आदमी जानथे। हाँ, चार झन जानत हे। ए लमसेना। हाँ। सुनत हस? हाँ। ये बात ला चार आदमी जानथे। हाँ। अउ चारों आदमी सामने रही ना, हाँ, हाँ। तब कहीं जाके न्याय होही। सही बात हे। ते तत्काल तोर बेटा ल बला, अउ साथ ही साथ वो हवलदार ला बला। वो अभी अवइया हे। अवइया हे ना? फोन कर दे रहे हों। जल्दी बला। आवत हे। ए बैरी बैरी मन मितान हो गे, हमर देश ह महान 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 हो गे। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।